समय के मार देखी खूब सुंदर भोजन के व्यवस्था कर दी ब्याह शादी में। चावल दाल सब्जी पापड़ तिलौरी दही चूड़ा पूरी सब्जी सब बारात लेकर हुआ गोइल बनी कोनो बेटी है कि हाँ सब व्यवस्था मिल गई। भर पेट खाइयो ली लोग गाँव के लोग आके सबियाना में कपारे हाथ धोइले बड़े ठगा गोइलो बा ओकरा कुछ नायका धनी की हम बियाह कर देले एकरा कुछ बा स्कॉर्पियो तो पर है तो कहीं चुप चुप फाइनेंस वाला खींच ले जाई लोन पर ये मर्दे हाथना सुंदर व्यवस्था बा व्यवस्था ही है हो ये कोनो एगो फ्रूटियो देलस आ ओहे बेटी है से कह दे कि समय ono मत गिरई हो खानो पीना मत बनई हो 2 क्विंटल दलमूट जोतला खेत में गिरा दो तो अब जे को कोनो बात ना हम फटक ले एको हाफ ना